राम राम सा, मैं आपने ग्यारस री कथा केवूं, देखो आप सुणो सा। आषाढ़ रा महीना री अंधारी ग्यारस री कथा केवूं आपने। पहला सतयुग री बात है। एक समय कृष्ण भगवान हा, जको विराजमान हा, विराजमान हा, जे युधिष्ठिर जी महाराज आया, और कृष्ण भगवान ने नमस्कार करन पूछ्यो, हे धनार्दन, आगे तो आप जेठ रा महीना री निर्जला ग्यारस री कथा सुणाई, एर वर्णन बतायो, एर अबे आप आषाढ़ रा महीना री अंधारी ग्यारस है, जकी कथा रो वर्णन बताओ, कांई नांव है, कुण व्रत करियो, बीरो कांई फल मिलियो, बीरी कथा रो आप मने नेम बताओ। कृष्ण भगवान के भाई, संसार वास्ते बड़ी उत्तम बात पूछी है, जो मैं केवूं जिका सुणो। अब कृष्ण भगवान तो केवण लागा, एन युधिष्ठिर जी महाराज हुंकारो देवण लागा। जण के हे युधिष्ठिर, आप बहुत ही अच्छी बात पूछी है। अब मृत्यु लोक रे वास्ते कृष्ण अवतार वे जब तक की कथा अमर वे। पहला सतयुग री बात है, अमरावती नगरी ही, जीरे मायने कुबेर नाव रा राजा हा, राज करता। राज करता राजा वो बड़ा नेमी हा, भगवान रा भगत हा, धर्म करता, पुण्य करता, नित नेम करता। शिव जी रा बहुत ही भगत हा। पहले शिव पूजा करिया बिना पाणी कोनी पीवता, इतो वण नेम ऊंचो धारियोड़ो हो। हेम नाव रो एक माली हो, जिकने विने आपरे जी रे बंदी बांधे ज्यूं बांध लियो के भाई मारे रोजीना रे पुष्प लावणा, ए शुद्ध भरन एक घड़ो पाणी रो लावणो, शिव जी ने जल चाढ़ण वास्ते। एर मारे शिव जी री पूजा करने पुष्प लावणा चाढ़ण वास्ते। ए टेम बतेड़े पे मारे ई टेम लेर आवणो। हुंकारो भर लियो हेम माली। अब बीरी पत्नी ही, जिको बड़ी सुंदर ही, एर बहुत ही अण दोनां रो प्रेम हो, माली रे, एर बीरी पत्नी रे। पत्नी रो नाम कांई हो, विशाल नैणी। नैणा बीरा मोटा मोटा, एर बड़ी सुंदर ही, एर बड़ो बण दोनां रो प्रेम बण्योड़ो हो। जे बीने लुगाई ने कांई कियो, मालण ने कियो, भाई मैं जड़ ताई राजा रे नौकरी करूं हूं, जको मैं जड़ ताई राजा रे उठे जल भर नी ले जाऊं शिव जी री पूजा वास्ते मंदिर में, एर पुष्प नी ले जाऊं, जड़ तक मारे धके नहीं आवणो, क्यों मारो मन बस में नी रहे, आपां प्रेम में लाग जावां पाछा, इन वास्ते मैं भगवान रे राजा री नौकरी करूं। वा ये मालण ने कह दियो, वा मालण वा मान ली बात ने, वा पाणी ने जावे तो बा टेम टाळन जावे। एक दिन एड़ो सताजोग हियो, जको माली रे कोई थोड़ो मोड़ो हेगो। जब बा मालण देखियो विशाल नैणी के भाई के आज तो आपणे जी रे पुष्प उष्प ले जल रो घड़ो भर, एर हेम माली आपरे शिव जी री पूजा वास्ते गया परा। भाई आपरे ले घड़ो और वा टेम चूक गई नी। जब बा देखियो, अबे वो तो कणे गया, वा टेम कणे गई। अबे आपां हालो, देखो आपां ही पाणी रो घड़ो भर लावां। एर आपां ही भगवान री पूजा वास्ते बाग बगीचा में पुष्प ले आवां। वा मालण आपरे जी रे विशाल नैणी ही, जको गई भाई, पाणी रो घड़ो ले गई, तो पुष्पवंती है, कहने विशाल नैणी ही, जका पाणी रो तो घड़ो ले आई, एर बाग रे मायने गई परी। बिने कांई ठा के आगे मारो पति देव बाग में है, बाग में गई परी। गई तो आगे हेम माली बाग रे मायनो शिव जी री पूजा वास्ते पुष्प तोड़ता। बाई उठे गई परी पुष्प लावने, देवता री बाई पूजा करती। के दोनों री नजरों नजर मिल गई, एर आपस में दोनों ही प्रेम भाव में लागा। देखो बाग रे मायने घूमे फिरे, कीड़ा करन लागा। जण कुबेर देख्यो और हाल आयो कोनी, हेम माली कठे गयो? कोई जिनोर खाई गयो, पाणी में डूब गया, जण नौकरां ने मेलिया। नौकरां ने मेलिया जण हगले तो तालाब में अठी उठी चारूं मेर निंगे करी, कठी बीरा खोज कोनी लाधा। जण बाग में गया, बाग में गया तो आगे वीरी पत्नी वो दोनों ही मौज मस्ती मनावे, एर प्रेम भाव बातां करे, एर कीड़ा करे, एर भूलगा राजा कुबेर ने तो के भाई वाने शिव जी री पूजा करनी है, ए टेम रह गई है, शिव जी रे जल ली जाऊं, घड़ो ली जाऊं पाणी रो, पुष्प ली जाऊं। वो तो टेम भूल गो, राजा ने भूल गो, शिव जी ने भूल गो, एर पति पत्नी मस्ती मनावे। नौकर चाकर गया, तालाब में कोनी लाधो, जण बठे गया, देख्यो आगे बाग रे मायने दोनों ही जण जाय राजा ने कियो, कियो साहब, है तो बाग बगीचा रे मायने दोनों ही रमण करे, केड़ा करिया है ने बठे मौज मस्ती मनावे। जणे राजा कुबेर है जिको कियो है कि है कईं, बुला लेन आओ। जण बिने हेमाली ने बुलाय लेगा, तब लज्जित होयोड़ो हेमाली, आंख्यां लज्जित होयोड़ी, ये हांपतो कांपतो राजा के गियो। डर लागे नी के राजा कांई कईं दे, सजा दे, कूटी मारी, कांपणी तो आवी जे नी। हांपतो कांपतो राजा कने गियो, थर थर धूजे ऊभो। के राजा पूछ्यो, पूछ्यो तो बोल्यो कोनी, चुपचाप रियो। तो राजा कियो, तने शर्म कोनी आई रे? मारे शिवजी रो अपमान करियो, मारो तो करियो जिको ही करियो, पण मारे शिवजी रो अपमान कर दियो नी। मैं शिवजी री भगत हूँ, शिवजी री पूजा करने जल मंगाऊँ, शिवजी री पूजा करने पुष्प मंगाऊँ। जल लावणा में मोड़ो कर दियो, पुष्प लावणा में तू मोड़ो कर दियो। जो मारे शिवजी रो अपमान कर दियो तू तो के, यार शिवजी पीछे अर मारे पीछे थारी पत्नी बत्ती है कईं? जा पत्नी बिछड़ो हो जा, अर कोढियो कलंगी है जा, अर मरतू लोक में जा परो। बा केवतां ही कोढियो वेगो, चरणां में गिर पड़्यो। कियो बाबजी, और मारी पाछी शुद्धि कद वे, काई वे, मारो उद्धार कीकर वे? कियो जा कोई साधु संत मिली तो थारी उद्धार करी। गया। अब बन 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 कांकड़ में फिरतो फिरे, कोढियो चिके, न अब भगवान के नाम में करे काई। अठे अठे फिरतो फिरे, मारकंडे ऋषि महाराज एक कांकड़ बन रे मायने कुटिया बनायोड़ी, अर कने क्षीर सागर समुद्र है, जिका मायने नावे धोवे, अर कुटिया में रेवे। तो गयो बठे मारकंडे ऋषि महाराज रे कने पूगो। पूगो और कांपतो कांपतो और हांपतो ना कोढ चिके, चरणां में प्रणाम करिया। ऋषि महाराज मारकंडे कियो के भाई आ थारी दुर्दशा एड़ी कीकर हुई, काई कारण हुई? जण हाच बोल्यो, झूठ कोनी बोल्यो के भगवान संतां, मैं तो कुबेर देव री पूजा करने पुष्प ले जातो, शिव जी री पूजा करने कुबेर देव री नौकरी करतो। नौकरी करतो जण शिव जी री पूजा वास्ते जल ले जातो, घड़ो भर पाणी रो, अर पुष्प ले जावतो। जब मारी पत्नी ने घणो कियोड़ो के भाई के इतनी बजे, इतनी बजे ताई नहीं आवण मारे धके। क्यों मारो प्रेम घणो हो मारे दोनों जणा रे। ए सुंदर घणी ही, मन मोहिती रेवती। एक दिन एड़ो हुयो जो टेम चूकी मारे, थोड़ो मोड़ो हेगो। मोड़ो हेगो, जण मैं लेन कह्यो, मारे जो गयो जित बा हमें आई, वो बाग रे मायने म्हां तो दोनों ही रमण लागा, कीड़ा करण लागा, अर मन मोहित हेगा, अर मैं तो भूल गो, शिव जी री पूजा ही भूल गो, अर कुबेर देव री नौकरी भूल गो। जण मने राजा कुबेर है जिको श्राप दे दियो, कियो जा तू कोढियो कलंगी है जा, अर मरतू लोक में जा थारी पत्नी हूँ बिछड़न है जा। जण भगवान मैं ओ बिछड़न है गो, अर बन बन में कोढियो रियोड़ो फिरूं। जो कोई आप दयालु हो कि जाणो तो मारी कोढ झाड़ो, अर मारो पाछो मेळो करो, इंद्र लोक में पाछो जाऊं राजा कुबेर कने। जण कियो भाई के जे आषाढ़ रा महीना री योगनी एकादशी आवे, बिन कोई योगनी केवे, कोई सजला केवे, बिलो तू विधि हूँ व्रत कर लीजे। जब व्रत रो नेम बतायो कि चाहे आहार करो, फल फूल खाओ, चाहे भले ही भोजन करो, नहाई धोई, एक टाइम भोजन करनो है दसम रो दिन ही। जणे चणा री दाल है, मसूर री दाल है, दुपाड़ी कोई भी दाल नहीं खावे, सेत नहीं खावे, मधुरा पान, मसूर, कोई चीज भोग नहीं करे, शुद्ध कर्म करे, इग्यारस ने हाव निराहार है, नाना पड़ कर संकल्प करे कि भाई हे एकादशी माता योगनी, मैं आज आपरो निराहार व्रत करूँला, पण मारी कोढ झाड़जो, अर मन पाछो राजा नगरी रे मायने पाछी सेवा में मेलजो शिवजी री, जको थारी कोढ झड़ जाई। जब व्रत करने वास्ते दिन आडा हा, जिते बे महाराज रे उठे ज रियो कुटिया में, नावे धोवे समुद्र में, अर महाराज रे कनो कथा हुणे, पूजा करे भगवान री, अर माला फेरतो ही रेवे। यूं करना योगनी एकादशी आई, जिके दिन महाराज कियो, ज्यूं एक टाइम तो फल फूल खाया, नाना पड़ा करिया, एक दिन भगवान री माला फेरी, रात री जागण करे, ज्यूं हेंग रात माळा फेरी। जागण तो उठे कुण करे न कठे करे, संतां रे सरणे रिया। हेंग रात माळा फेरी, ए दिन ऊगा ने भगवान दया सूं बारस रे दिन संकल्प करियो कि हे योगिनी एकादशी, मैं आपरो व्रत करियो हूँ, निराहार रियो हूँ, आज बारस ने एक टाइम आहार करूँ, एर म्हारी कोढ़ झाड़ दो, अने राजा री नगरी में पाछो मने मेल दो, फेर शिव जी री भक्ति करूँ, शिव जी री सेवा करूँ। तो वा एकादशी माता कृपा करी है, योगिनी एकादशी एड़ो योग बण्यो, जिको बीरी कोढ़ झाड़ दीवी, एर पाछो एड़ो गंधर्व हो, हेममाळी हो, जेड़ो पाछो हेममाळी वेगो, एर पाछो राजा कुबेर री नगरी रे मायने गयो। राजा कुबेर बड़ो अचुंबो करियो कि म्हारो सराप दियोड़ो तो जन्मों जन्मांतर के नहीं मिटे। ए थारी आ कोढ़ बेगी झड़गी, ए तो पाछो 12 महीना ही कोनी यार, पाछो आईगो, थारी काया निरोगी हेगी। एड़ो कांई उपाय करी भाई, कांई के देवता ने सिंवरिया? कियो देवता ने कोई नहीं सिंवरिया। मार्कंडे ऋषि महाराज शरणे गयो। जो मार्कंडे ऋषि महाराज शरणा में योगिनी एकादशी री पूजा करी, व्रत करियो, रात जागण करे जियो जागतो रियो। जण बीरी एकादशी री कृपा सूं म्हारो कोढ़ झड़गी वी, एर पाछो आपरे चरणां रे मायने आयो हूँ, जको शिव जी रो सेवा पूजा करूँ पाछी। उण दिन अमर कथा कर दीवी। जण कृष्ण भगवान केवे, हे पांडवां, ओ पार सुणे, सुणावे, सुणे निमत में देवे, जिकणी मनोकामना पूर्ण हुवे, कष्ट पीड़ हेवे, कोई काम है जिको मिटे जा। उण दिन अमर कथा हुई है। इति श्री भगवान एकादशी माता की जय हो। पहला सतयुग री बात है, एक ब्राह्मण हा, ब्राह्मण हा जण गजानन जी महाराज री पूजा इष्ट ही, जको आ बेटा री बहू ही जकने रात अन दिन गजानन जी री पूजा करती। एर बुधवार दिन एक लाडू बनाई, एर चूरमो हेंगां ने बांट देती, एक गजानन जी भोग लगाए। एर गजानन जी रे दिन आतो हर बुधवार ने देवर जेठाणी ही, दूसरे देराणी ही, जकन कोई ने कहती म्हारो गहणो पेरो, कोई ने कहती म्हारो घाघरो पेरो, कोई ने कहती ओ नोडो म्हारो। बेने हर बुधवार ने इने नेर नेरो बणाव कराती हासू जी ने हेंगां ने। वा यूं करन बाई तो हगळी लड़न ढूकी थोड़ा दिनों के पति तो परदेस कठे गियोड़ो जरो पतो ही कोनी। एर वा बेटो हो छोटो, बेटो थोड़ो थोड़ो मोटो हेगो, अब 10-12 बरो बेटो हेगो। एर वा देखो एक दिन खंटराई करन ढूकी, पीर जा रही के पीर में कुण राखे के? बिना कमो, बिना माँ बेटा दोनां ने कुण खर्चा घाले के? जको म्हाणो तो आज कमार घालीजे, काल घालीजे, पति रो तो पतो ही कोनी। एर फेर इने लाडू भावे रोजीना रो, घी लागे, शक्कर लागे, रोज रो लाडू बनावे के। जे लाडू बा एकली तो खाती कोनी, बा तो सबां ने बांट देती प्रसाद, इत्ती तो हेंगां ने गजानन जी भोग लगा, गजानन जी पूरो लाडू तो जीमता कोनी, वो तो चिमटी रो एक बन बन भोग लगाता, पण बेन मन में हेंगां रो भाई कोनी, जण कियो के मैंने कह तो बाहर काढ़ दो हासू वाळा ने कियो, एर के जको थे एन भेळा रेवो, म्हारे भेळा रेवो मती, एर के जको एने नेरा कर दो। वा भाई अब हाऊ वाळा काई करे, हाऊ वाळा तो कमावण री हिम्मत कोनी। जको नेरा रह जावे, बहू रे कने कमाए घाल देवे, कमाए खाई लेवे। अब बहू लाई किरे बड़े देण गई जावे, पोतो छोटो। जण भाई घणो काळजा मूं दोरी बात निकले। एर पीर जावे तो पीर तो आई जी, पीर कित्ती रेवे जार। जे काळजा मूं घणे दोरो कहीजे, पण पछे कहियो, बेटा बहू ने, पोता ने, के भाई रे थे तो थाने खाओ और कमाओ, थाने नेरा रेवो, भले देश परदेश जाओ और भले कठी कमार खाओ। बा हासू कह दियो यूं, कह दियो जण वा ले वा, आगे काई कोई पेया बक्सा तो कोई हाथ ले जाता कोनी, थैली में थैली ही कोनी, थैली ही पछी एक गांठो बांध ओन्या में गाबा छेड़ा आपरा हाजी को माँ बेटा बांध बीर हेगा, बीर हेगा, पण ले लियो। माँ बेटो दोनों ही के जद ताई गजानन जी री पूजा नी करां, गजानन जी रो स्थान नी मिले, जद ताई आपां फल फूल ही नी खावां। एक गांव में गया कठे हालता हालता, जद गांव रे बारे गजानन जी रो मंदिर, जो दुनिया आवे, आते ने पोर सब आवे, आवे जिको परिक्रमा देन पाछो जावे परा। ने तो कोई गजानन जी रो प्रसाद छाड़े, ने गजानन जी रो कोई पुष्प छाड़े, ने कोई दिया बत्ती करे गजानन जी रे। हे ज्यों ज्यों वे परिक्रमा देन जाता रहे। बे माँ बेटो गया, ते बे दोबड़ी पुष्प लेगा, कांकड़ रे मायने पाणी रो लोटो भर तालाब में लेगा, बे पूजा करी। लोगां ने देख्या, कियो, ए यूं कांई करे, जणे गांव रे मायने के कोनी, कोई कातिरो है न कोई नेपे रेवे न कोई चारा न कोई पूळा न कोई धावड़ ढांडा। जण कठूं रे तो खाली हाथां ही आवे न खाली हाथां ही जावे, नगरी खाली है। और दूजे दिन कांई करियो के मां बेटो दोनों कांकड़ रे मायनूं घणा हारा तो पुष्प तोड़ लाया, अर घणी हारी धोबड़ी तोड़ लाया। ए लार बैठगा, बैठगा अर के कियो मार्ग माथे। कियो रे भाई, हेजू कई जावो रे, भगवान रे जावो जणे। अर गजानंद जी ने धोबड़ी प्यारी है, पुष्प प्यारा, पुष्प ले जाओ, धोबड़ी ले जाओ बापजी रे चाढ़ने। जण कोई तो कने अनुदान हा जको दे दिया, पया मोल लेगा, यूं कोनी लेगा। अर कोई यूं ले गया। गजानंद जी बड़ा राजी रिया के मैं तो कई जुग बीता अठे गांव रे मां तळाव रे पाळ माथे रेवता ने, पण म्हारे तो कोई आर हाथ ही पूरा जोड़े कोनी आया, फेरी दीवी न गया। जो खाली हाथां ही आया अन खाली हाथां ही रिया। वाह भाई, जण गजानंद जी बड़ा प्रसन्न हुया के ए दोनों मां बेटो आर बैठा, जण म्हारा धोबड़ी पुष्प तो है। बे पया आया धोबड़ी पुष्प रो कोई मोल लेगे जका प्रसाद लावण रो होगा। अब कोई प्रसाद ले जावे, कोई पया देवे, कोई हेजो ले जावे। प्रसाद लाता लाता पूजा री सामग्री लावण रो होगा। जो पया आया जीवे, चावल है रे, कुंकू है रे, अगरबत्तियां है रे, पूजा बत्तियां बनाई बनाई दियो राखे बापजी रे। वाह, कोई बे ले जावण लागा, जण पया खूब आवे जका तो ही आपरे खावे कोनी। गजानंद जी री वास्ते पूजा रो सामान लावे, पण रोटियां बना रे, आटो फीटो लेर नहीं खावे। एन आपरे फल फूल ही खावे, कांकड़ मूं लावे ने बड़ला हेठे रेवे। जेड़े ही तो एक दिन गजानंद जी महाराज खुद आयगा बूढ़ा बण बाबो और कियो, बाया किरी है रे? राम राम बाया। राम राम बा, राम राम। किरी है? मैं तो ब्राह्मण री हूँ। ब्राह्मण री है? के हाँ। के मैं ही ब्राह्मण ही हूँ बाया, पण आज मैं तो रोटी जीमूं थारे घरे। के बैठो बाबो, जीमां। वाह, अब बिछाओ कांई। आपरो ओढ़णो हो जको आधो फाड़न बाहर बिछावणो कर दियो, आसन बिछाई दियो, बाने बैठाई दिया। गई जको वे कने पया हा थोड़ा घणा, जको दो रोटी रो आटो लिए, थोड़ी लबरी दाल लिए, एन लाए कोई कोनो हांडी बाण लाए, बाबा रे दाल बनाई दी, रोटी बनाई दी, जिमाई दियो बाबा ने तो, जिमाई दियो और के बाई, के हाँ, के तू अठे कांकड़ में क्यों बैठी? कियो बा जण कठे जाऊं? ते बा बात बताई के मैं धणी तो परदेस गयोड़ो, आज कित्ते ही बरस हैगा। ए ना ओ कांई कमाई जाण बा। ए मैं अब कांई करूं, अठे बैठी हूँ गजानंद जी शरणे। मां बेटो दोनों जो बड़ला हेठे ही रेवां। अर फल फूल खाई लां, टेम पास कर लां। कियो बाया, जण अठे क्यों बैठी? वो दे वो हमें घर पड़के न धोळो धोळो। वो अपणो घर है। तू उठे हाल जा, म्हे तो दोनों धणी लुगाई छां, बूढ़ा बूढ़ी। तो तू भी घर में हाल जा उठे। वाह, वो घर में उठे गया, तो आगे देखे तो फैक्ट्रियां लागोड़ी मोटी मोटी, एन हेंग लोग काम काज करे, आरबट खूब रियोड़ो, अर हाचो ए मोटी हवेली नौखंडी वेजो, चारों मेरो, एन बूढ़ी डोकरी बैठी गजानंद जी, बैठी के वा कियो, आ थारी माँ है बाया? ए, मैं अब थार बाई जी हूँ, अर भाई है जको हगळा ही परदेस रे बैठे ही कोनी कोई। एने आरबट हेंग पड़िया है, जो लोग खावे कमावे। जको बाया रे आज अबे ए दुकाना उकाना थारो बेटो संभाली, एने फैक्ट्री रा काम बेटो संभाली, ए तू अठे ही रे, ओई थारो घर है। आज यूं घर में रे तू। वा वो दो चार दिन रिया, अर कियो बेटा, मैं तो अब मारा बेटा बुलावे बठे जावां। जको घर बार थारो ही, अठे ही रेजे। वा गया परा भाई, मैं तो आलमाल हैगा, आलमाल हैगा, न उठे हारा में जो बीर गिर पारे मिलतो, बे हगळा ही खराणा फराणा पड़गा, की नी रियो। बठूं निकलगा, आया बी नगरी रे मायने। कियो भाई, एक सेठां री नगरी है, अब नवा सेठ बसोड़ा है। बे जाओ जिका ने भूखा ने, तिरा ने धंधा माथे रखे। पूछता पूछता सेठां री नगरी, सेठां री नगरी गया। आगे बां तो ओळख लिया, देवर जेठा ने, हऊ होरा ने। हऊ होरा ने तो ऊंचो सिंहासन बिछाओ जो, कुर्सियां बिछाओ जो, आसन बिछाई दिया ऊंचा। ए नौकर चाकर से के मारे तो थे माँ और थे बाप और थे हासू होरा, मारे तो परिवार में कोई है ही कोनी। जो बैठा दे नौकर चाकर सेवा करे, देवर जेठा ने, देराणी ने, वेने काम माथे राख दीवी, राख दी। बुधवार आयो, जे बां तो फेर हवाया लाडू बनाया, अर हेंगा ने प्रसाद बांट्यो। यूं करन भगवान री दया हूँ हर महीना री चौथ आवे, तो बां तो हर महीना री चौथ करे। हर महीना री चौथ आई, ए के 1.25 मण लाडू बणाया। एन देवर जेठाणी ने हाऊ ने हेंगा ने बढ़िया बढ़िया कपड़ा दिया, गहणा दिया पेरण ने दिया। यूं करता करता खासा 2-4 महीना वेगा। एन बाद हर महीने सोत करे। वा जेड़े तो लेन देवर जेठाणी ही, देराणी ही एक, जे कने जेठाणी ही एक, के बा रोई ओसू पड़्या, बा लाडू बांट्या ने 1.25 मण बणाए। ओसू पड़्या। क्यों भाई, ओसू क्यों पड़्या हो? भूखा तिरा आया ना, थाने कांई कमी रहगी घर मांयने, होरा बैठा हो, ओसू क्यों पड़्या? तो बा हाच बोल गई, कियो के म्हारे जेठाणी ही, जको एक लाडू बणावता रोजीना रे, वो खुद कोनी खावता, गजानंद जी प्रसाद चाढ़ म्हाने हेंगा ने थोड़ो थोड़ो बांट देवता। एक वही आप लेता, लार बच्यो खुच्यो प्रसाद। जो म्हारी लड़ी हगळी जणियां, जो बीने काढ़ दिया बारे, जको अब कांई कठे ही बस्या है, म्हारे जेठ जी तो आया ही कोनी, एन एक म्हारे जेठू तो हा, एन म्हारे जेठाणी ही जको अब कांई कठे ही बस्या है, जार जको मने रोज आयो, के बे लाडू बांट आयो। थे 1.25 मण बांटो, बे सोत दिन तो करता 1.25 सेर रा, एनी जन रोजीना एक लाडू चाढ़ता। जन कियो भाई जन बे धनमाल ले गया, कियो धनमाल केरा लेगा, बे तो बोदा गाबा बांध लेगा गंठोड़ी, की नी लेगा। जन बस कियो कि गजानंद जी री कृपा है, म्हारे तो अठे ही ये फैक्ट्रियां है, आरबट है, वा हवेलियां एड़ी एड़ी मोटी दो, कहने नौखंडी, ये गजानंद जी री कृपा है, म्हारे तो अठे ही। मैं थाने जेठाणी हूँ, ए म्हारा हऊ होरा है, एन हगळा ही जन बे तो हर चौथ ने 1.25 मण लाडू करे, एर बे देवर जेठाणी हगळी 1.25-1.25 रा लाडू करे, एन बे भाग लेवे भेळो प्रसाद रो, एन बाबजी ने गजानंद जी ने राजी करे, एन हगळा रिल मिलन रेवण लगा, एर गजानंद जी री कृपा रेगी, सब बीतड़ा रा मेळा वेगा, पति देव ही आयगा, एर घरे मायने अरबां खरबां रेगा, राजी राजी हगळा परिवार रेवण लागा। उण दिन अमर कथा हुई है। इति गजानंद जी महाराज की जय हो, विनय जी महाराज की जय हो। उठो बायां उठो, देव विनय टूटो। आसा बाड़ी, आसा बाड़ी, जिम बैठी कन्या कंवारी कांई करे। विनय जी, विश्राम जी, पाणी पंथवारी, राय दामोदर, आठों भार पंडा तिथि 12 महीना 11 माता सबरी बाड़ी पूजे। बाड़ी पूजे, अन्न होवे, धन होवे, लाछ होवे, लिछमी होवे, तिलोड़िया में तेल वे, गिलोड़िया में घी रेवे, सासू जी रा पुरसण वे, गिद्दी रा बेसण वे, साई रा दर्शन वे, खोळा में कंवर वे, छमर छमर झांझर वे, ओढ़ दिखणी चीर वे, पीर सासरो अमर वे। आसा बाड़ी है, संपूर्ण बातां रा आसा पूरजे, पीर सासरो अमर करजे। उठो बायां उठो, धन देव विनय टूटो। जाडी रोटी गोळी डळे, विनय जी पर सब कई मन की रळे। तप्या तप्या रो फळ वेजो, म्हाने कहाणी कथा करा जका धर्म पुण्य रो फळ वेजो। राम, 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 राम।